चाव जको कांई कतो प्रेमेती काम कर जकोज विश्वास। प्रेमेर भाईबंधो, आजेर ए कार्यक्रमेमा गलतीर उतरम 5मो हस्सो, 5मो हारीती 15मो हारी ताणु छ जको देवेरी वातेउन ध्यान करला। आंगे 5मो हारीन वाचला। देव हमेन ओती राजी करलच कन हमारो भरोसा छे। देवेर आत्मार जोर विश्वासेर कारण आपणेमा काम कररो जेर वासे ये नियतेर सारू वाट देखरे छा। प्रेमेर भाईबंधो, ये 5मो हस्सेमा विश्वासुल पवित्र जीवनेती बंचेर वासु देवेर कृपार उंपरे आधार पडनो कन पौलु मालम करतो आरो छे। विश्वासमेर वडिती सरू वो जको आत्मारो जीवनो विश्वासमेतीज चलावणो कन गलती विश्वासुलेन पौलु मालम कररो छे। देव हमेन ओती राजी करलच कन क जको भरोसा संग ऊंचो उठ जना छ कन पौलुर सोंच। आंगेर दाडुमा येसु प्रभुर दीमो राकडामा चाल जको प्रवचन वातेउने ओर नंजरेमा पौलु रकाडे ताणी हनु केरो छे। येसु प्रभु ओर दीमो राकडामा प्रभुलेर प्रभुर नाई, राजेरो राजेर नाई आताणी 1000 वर्षी नायकी कर जना विश्वासुलेर नियतेर कारणे अत पौलु दिकाळरो छे। विश्वासुलेन छ जको भरोसा सासीज महिमाती भरान छे, जीवेती छे। गलती विश्वासुलेर जीवनेमा उंदेन रेणो जको ठांसेर खबरेर कारणे अत पौलु वाते कररो छे। रक्षणार भरपूरेने आपण प्रभुर दीमो राकडामा पावाचा कन क जको मोट सत्यन पौलु अत मालम कररो छे। जेताणु ये जगेमा जूनो गुणेर अन नवो गुणेर वच्चे आत्मार आराट, आत्मार व्यार चालू करे छे। जेर वासुज धर्मशास्त्रमेर वडी छ जको से कामेउन छोड़ देताणी देवेर वाग्दानेउने पायेर वासु आसाती रेणो। गलतीर उतरम 5मो हस्सो 6मो हारी। कसन कतो हम क्रिस्तुती एक वेन रा जना सुंता करां तो एकज, न करां तो एकज। चाव जको कांई कतो प्रेमेती काम कर जकोज विश्वास। प्रेमेर भाईबंधो, विश्वासुलेर जीवनेमा देवेन खातर आव जूं पवित्रती रेर वासु बार उंपर दिकाव जको आचारमेर वडिती कांई फायदो रेनी। एकीती एक प्रेमाती रेताणी काम कर जकोज विश्वास। विश्वासमेती आपण आच कामेर वडिती रुजु करनो, आच काम न र जूं विश्वासमेन आपण रुजु कर सकानी। विश्वास, प्रेम कन क जको ये दोई वाते, कांई को वाते करेन को, बोधा करेन रतो कांई फायदो रेनी। विश्वास, प्रेमा कन क जको ये दोईने विश्वासुल भक्तिदार उंदेर जीवनेमा आच कामेर वडिती रुजु करनो, दिकाळनो। आच काम छेनी जको विश्वास मौत वेताणी छ कन देवेर वात केरी छे। हनुज आच काम मीठी वाते छेनी जको प्रेमार वडिती कांई फायदो रेनी। ये वक्ते प्रे अगडीर योहानेर उतरम 3मो हस्सो 16मो हारीती 18मो हारी ताणु छ जको ये वातेउन वांचरो छूं। आचो सांभळो, क्रिस्तु आपण वासु ओर जान दिनो। येर कारण प्रेम कसुको को आपणेन मालम वेरो छे। आपण सदा आपण भाईबंदीर वासु आपण दमेन देणो। ये जगेरो धनेवाळो ओर गरीब भाईर अकरा देखन सदा मदद नी करतो ओरमा देवेर प्रेमा कुण छे? छिचाबरो, आपण प्रेम वातेमा मातर नी रेणो, वो कामेमा दिसाव जको सतेर प्रेम रेणो। प्रेमेर भाईबंधो, सामळे के वातेउने आपणेमा छ जको प्रेमाने आपण कुकन रुजु करनो को ये हारीर वडिती आपण ग्रहण करले वासु कांई को उंपरे मीठी वाते, आची वाते, शबास करेर वाते करे वासुल पण वोन कामेमा दिकाळे कोनी कतो नकाम वेताणी छे। प्रेमेरो स्वरूप वेन छ जको देव आपण उंपरे ओरो प्रेमान कुकन दिकाळो को हनुज आपण सदा असो आचो प्रेमाती आच कामेर वडिती दिकाळनो। देव आपण वासु ओरो जान दिनो। देवेर मुणाग आपणेने नियतदारेर नाई कर जको येसु क्रिस्तुमा रकाडे जको विश्वासमज, पण उजी कांई सदा कोनी। देवेर मुणाग आपण कांई कसूर छेनी जूं कन्ना दिकावाचा को जनाज आपण देवेर सेवा करेन छाजा जको। पछ तू देवेर मुणाग कुकन दिकारो छी? तार जूनो जीवनो चाल छोड़ दिनो जूं छ के? तार जूनो जीवनेती कतरा सेवा करस तोई तार वडिती प्रभु महिमा पायनी, पण तू प्रचार किजोको सेवार वडिती कतराईको आदमी नियतदार वे वासु देव तोन हनु वाड़कम करले छे। कना वतो तू देवेर मुणाग समोर वेची को जना तू उजी घणो मोटो सेवा करची। गलतीर उतरम 5मो हस्सो 7मो हारी। तम कतराईको आच वेन रेते ते, तम सत्यमा न नवणो कन कुण थामो, हनु तमेन कुण बोधा किदो? प्रेमेर भाईबंधो, पौलु भक्तिदार गलती विश्वासुलेन दलकारो, यूदा मतमेर बोधा करेवाळ उंदेर कना आयो कोनी, जेर आंगज वो विश्वासेमा घट वेन आवचो दले मनेती रे, आवचो भक्ति मा घट वेन रे, लपणा बे पेड़ा वाटी मा फरगे, जेर वासु पौलु केरो छे, तमेन बलाय जे देवेर कारणा हनु वो कोनी कन। हेब्रीर उतरम 12मो हस्सो 1-2 हारी। अतरा मोटो गवारी मळावो हापणेन घेरन वादळेर नई छ जेर वासे, हापण सदा सोगळी भारीने, हापणेन काटो चुंटन छ जे पापेउन छोड़ देन, हापण समनक छ जे शरते मा जिद्देती धासा। हापण विश्वास अगड़ीती कोसा लगु केर उंपरे भरोसाती छ को, वो येसु पर हापण नंजर रकाड़ा। सिलवार मौत छ कन ऊ थमगो कोनी, पण वन आव जको कुसीर कारणे, सिलवार उंपर मरेर कारणे, जाव जे हिजतेने ऊ परवा किदो कोनी। जेर वास ऊ अबे देवेर ताकतार जमण पाकती साम ब्यासन छे। मार प्रेमेर भाईबंदो, येसु प्रभु दिकाळो जको आवचो हेवार चाले मा रेताणी हापण धासणो। सत कतो येसुज, येसु वाट, सत, जीविताणी छे। सत्यने कति कति को ढूंढो मत। सत्यरो येसु प्रभु से जनन साई वेरो छे। येसु प्रभु हापण वासु काढो जको जीवेर वाटे माईती जमणा के डाव करन फराजो सुदो देवेर साम देवेर उंपर आधार पड़ेरो हापण सीखलेणो। असो हेवा विश्वासीन रेणो। जनाज हापण विश्वासी मा घट वेन राचा, देवेर भरपूर आशीषेन पाऊ कराचा। गलतीर उतरम 5मो हस्सो 8मो हारी मा, तमेन बलाय जे देवेर कारणा हनु वो कोनी कन पौलु केरो छे। सत्य मा न वन, न रजू करन, पेड़ा वाटे मा दूसर वाटे मा फिरे जको यूदा मतमे वाळ, लपण जगे माईती, पापे माईती उंदिन सेने ओढे करलेवाळो देव एकलोज, ऊज येसु। येसु देवेर वाटे मा छ जको पवित्र विश्वासुलेने वाट छोड़न दूसर वाटे मा चलावणो कन सैतान कतराई को वडित रेताणी काम करू करे छे। रमती मा धासन जायवाळो आंग र जको निशानेने देखताणी ओर पूंचेर जागेने पूंचणो कन धांसू करे छे। कना वत ओर पूंचेर जागेने पूंचे कोनी को, जना वो कतराई को दुख पाऊ करे छे। आंकीर आसा, जीवड़ार आसा, जीवड़ार बड़ाईउने सैतान दिकाळताणी पवित्रेन सदा ढोका मा पटक दछे। सैतानेर काम देवेर बिटबिटाउन कुइंती करन, देवेर वातेउती छेटी करनो कन कजुकोज। जेर वासु भाईबंदो, देवेर वातेउन सामळताणी देवेर वातेर नई बंचन कुंतो। दिमो कोरिंथीर उतरम 11मो हस्सो 2-3 हारी मा छ जको ये वातेउन सामळो। देवेर नई म तमार कारणे आसाती छूं, कसन कतो म एकलेनज कतो क्रिस्तुनज वायाने वात दिने जको पवित्र छ जे कुंवार छोरी नई तम छो। साप हकमेती को जको लबारीर कारणे हव्वा ढोका मा पड़गी जूं, तमार मन खराब वेताणी क्रिस्तुर कारणे तमेन छ जको पूरो पवित्रेर पूरो भक्तिन छोड़ दोचो कांई को कन मन डर लागरो छे। मार प्रेमेर भाईबंदो, पौलु भक्तिदार केरो जको वातेउने तम सामळे के सैतान तंत्रेउने हापण वळखताणी जागन रेणो। हापणो देव, हापणेन बलाय वाळो, हिम्मत देवाळो, आपती मा आदलेन, वेला भावटी माईती छोड़ान, रोगे दोकेन आचो करेवाळो देव, पापी छ जको हापणेने पवित्र छ जको प्रभु प्रेमाती बलारो छे। बोझा पाळेन जारो जको जन से मा ढें आवो, म तमने शांति दूचु कन सारी जगे मा छ जको से जनने प्रभु बलातो छे। ओर दोई हातेने सारी दाड़ो तार मार वासु चौड़ो करमेलो छे। ओर हाते मा आवस्तोज तोन जतन शांति समाधान छे। पाप कन कजोको आड़ो गोड़ाने छेटी करेर वासु प्रभु ओ ढें आओ कन प्रेमेरो येसु प्रेमाती सेन बलारो छे। तमार दल कन कजोको तलपे ढें हुबरे ताणी तमार जीवन मा आवणो कन प्रभु तमेन बलारो जको आटेन आचो सामळो। स्वर्गलोकेन हकदार करेर वासु स्वर्गलोकेती प्रभु तमेन बलारो जको आटेने आचो सामळो। आत्मा केरो जको वातेउने कान छ जको सामळिया कन देवेर वात केरी छे। देवेर बलावणीने सामळन वन अंगीकार करलेन तमार दल्ले मा येसु प्रभुन लेलो, रक्षणन पाऊ करो। गलतीर उतरम 5मो हस्सो 9मो हारी। खाटो आटो दसेको वती आटो से खाटो वेजाजू करछे। प्रेमेर भाईबंदो, देवेर वाते मा लकान छ जको ई खाटो कन कजोको वात पापेन निशान वेताणी छे, पापेन दिकाड़रो छे। परिसलेर खाटो आटेर कारणे भारी जतनेती रो कन प्रभु ओर चेलावती को। खाटो दसेको रे तोई सारी मुद्दाने फैलताणी खाटो करनागे छे। हनोज पाप कन कजोको खाटो कतरा नानक्या रे तोई, कतरा मोटो रे तोई, ओने जनार जनाज काढन बारा बगा देणो। हनु बारा बगा देने कोनी कतो मुद्दा सारीने फैल जाछे। जेर वासुज विश्वासुल सांजोको हापण, हापण जीवणे मा, कटमाळे जीवणे मा, संगमेर जीवणे मा, खाटो न रजू जतनेती रेणो। पापेर कारणे दसे काणी सदा आंग पाछ देखेर छेनी, ठाट करेर छेनी, न तो वो हापणने पकड़छे। साप नानक्यासो रे तोई, वन मोट लकड़ीती मारनो कन, थोड़सेक आदमी केव करछ। हनुज पापेर बारेमा सदा आपण रा जतनेती रेणो। पाप कुण करतोई देव वन सजा घालछ। ऊ कुण रतोई परवा छेनी, ऊ कतरा मोटो रतोई, सेवक रतोई, देव ऊ आदमीन अंगीकार करलेनी। आंग खाटेन काणा कन बारा बगा देणो। खाटो छेनी जु विश्वासुल रेताणी प्रभुन धोकणो। आपणो देव बळरो जको अंगार विताणी छे। देवेर हकमीन लंघन गो जको आदमी आदाम हव्वान देव एदेन बागे माईती बार भड़का दिनो। देवेर वातेन कान किदो कोनी जको सौलु राज ओ राज्यमेर होदान गमा लिदो। सरापित छे जेन आसा के जको आकान देवेर सजान पायो। जेर वासु भाईबंदो, आपणो येसु दयावाळो वेताणी छे। वोज वक्ते प्रभु पापेन छेटी करेवाळो, सजान घालेवाळो वेताणी छे। सजान घाल जको न्यायमदार वेताणी छे। अगडीर कुरिन्थीर उतरम 5मो हस्सो, 6मो हारीती 8मो हारी ताणो। तम बड़ाई करे जको आचो कोनी, खाटो आटो दस्युको वत्ती, मुद्दा से खाटो वच कन, तमेन मालम कोनी काई? तम बगर खाटो आटेवाळ, जेर वास नवो मुद्दा वेने, वो जूनो खाटो आटेने काढन बगा दो। त्राज कोनी, क्रिस्तु कन कजोको आपण पसकार जीवरासेने मार नाके, जेर वासे जूनो छ जको आटेतीन बल्ला गुण कन कजोको खाटो आटेती नव जूं पवित्रन सत कन कजोको उपणेन जे बाटेती तेवारेन करांछा। मार प्रेमेर भाईबंदो, खाटो आटेर कारणे देव आता आपणेन सेने एक आचो पाठम सिकारो छे। देवेन धोकेमा, देवेन आपण भक्ति करेमा, आपणेमा कुणसी सदा अपवित्र रेर छेनी, खाटो कन कजोको रेर छेनी, खराबेन गोगला न जो, वन ओपलेन छोड़ देवाळो देवेती राजी वचे। पूरो दलेती पापेमाज रेने विश्वासीदार कनाई सदा सोच करेर छेनी। ई खाटो कन कजोको एक रोगे सरीको, एक सारी जीवड़ाने चर जको वेताणी छे। ई खाटो उजी घणो फैला कोनी जेर आंगज वना काणा कन बारा बगा देणो। गलती विश्वासीलमा छ जको खाटो धर्मशास्त्रमेने मानो कन केरो, ई से सदा बल्ला खबरी उने कान टेकन सामळेरो वचे। कोरिन्थी संगमेमा छ जको खाटो, झगड़ो, रीस रोस, पाप, बगर शांति रेरो, गर्रा करेरो, बड़ाई, पापेर कारणा काई डर छेनी जूं बंचेरो जीवणोज कोरिन्थी वाळेरो जीवणो। अत हनु खाटो कन कजोको एक एक आदमीमा एक एक तरीक्याती रचे। सत्यन आडम कर जको काई रतोई ऊ खाटोज। करेर छ जेने न करेरोज खाटो कन अते आपण ग्रहण करनो। गलतीर उतरम 5मो हस्सो 10मो हारी। पण तमार कारणे मन उजी विश्वास छे। प्रभुती एक वेन छ जेर वासे तम नाळी काई सोचो नी कन म नमरो छूं। तमन गबरायेवाळो कुण वतोई, वो देवेर सजान पालिये। प्रेमेर भाईबंदो, गलती विश्वासुलेर उंपरे पौलुन मोटो नमकम छे। उंदेमा छ जको कसरी उने वोज मालम करलेन समोर करलच कन पौलु अत आशा करो छे। जेर वासु पौलु कछे, तमार कारण मने उजी विश्वास छे। प्रभुती एक वेन छां जेर वासे तम नाळी काई सोचो नी कन केरो छे। वो दिकाळे जको अगडीर मोटो प्रेमाने वहाटो दिकाळच कन, उंदेन छ जको अगडीर विश्वासमेने वो जतन करलच कन, गलती विश्वासुलेर कारण पौलु विश्वासमेती ये वाते कररो छे। पौलु लको जको वाते उने वो पूरो दलेती ग्रहण करलेताणी मानताणी चालच कन पौलु आशा कररो छे। कसुरेन कसुर कन ग्रहण करलेताणी जन्नार जन्ना छोड़ देवाळोज ज्ञानीदार वचे। सत्यन लबारीने विश्वासुल आचो वळखताणी लबारीन छेटी करनो, लबार बोधा करेवाळेर खबर देव देखलचे। उंदेने ओर वक्तेमा देव सजा घालचे। पाप करेवाळेन देव कनाई सदा छोड़ेनी जूं उंदेने जरूर सजा घालचे। ये जगमा छ जको न्यायमेर स्थान थोड़सेक वक्तेमा कसुर काम करेवाळेने पापियोने सुनो छोड़ दे वासु, अतेर नेवे माईती पापियो तपाले वासु, पण देवेर नेवे माईती तपालेरो कुणसी आदमीरो सदा वंगायनी। देवेर न्यायम पवित्र छ जको, भरपूर वेन छ जको, से खबरे लेकेमा लाताणी प्रभु सजा घालचे। आपणो देव प्रेमे वाळोज, दया वाळोज, उजक वडी पापीर कारण बळरो जको अंगार वेताणी छे। देवेर नेवेन तपालणो कतो अब्बत सत्यमा आताणी पापेन खरापेन प्रभुने माफी मांगन वो पापेन छोड़ दो। गलतीर उतरम 5मो हस्सो 11मो हारी। मार भाईवो, सुनता करालेर जरूर छ कन मार मज प्रचार करू तो मन अबे लगू ये तरे कसने सुनता करालेर जरूर कन म केरो हूँ तो क्रिस्तुर सिलवार कारणे म करो जको बोधार कारणे मन कुणसी भावटी रेनी। प्रेमेर भाईबंदो, अत पौलु केरो जको वाते उने आचो सामळे के सुनता करालेर जरूर छ कन पौलु प्रचार करन कोवो तो क्रिस्तुर सिलवार कारणे पौलुन काई सदा तरे भावटी रेतो कोनी। सुनतार वडीती कोई सदा रक्षणा पायनी कन विश्वासमेर वडितीज रक्षणा पावाचा कन कचोको पौलुर बोधा वेताणी छे। ये बोधार कारणे, ये बोधान प्रचार करेर वासु पौलु कतराईको तरे भावटीन पडो। बापुरे, पौलुर तरे भावटी नानकीस कोनी, वो भावटी कन्नाई कोई सदा पड़ीन जको वेताणी छे। येसु प्रभुर आच खबर प्रचार करेर वासु ओर छ जको से सदा पौलु नुकसानेर नाई करलिदो। पापेमा छ जको येसु देवेर आच खबरेने विश्वास करलेनी जो अंधारेमा छे। अस आदमीयोने येसु देवेर आच खबर यांडी वातेर नाई छे। उंदेर कासन येतेर उंपरे गर्रा करेवाळेने आच खबरेर साथ आचो रेनी। देवेमा नवन बंचनो कतो गर्रा करेवाळेने दसे कानी सदा खातर रेनी। जेर वासुज बडाई, गर्राने, खरापेने, अपवित्रेने सेन सदा छोड़ देताणी तोड़े ताड़े दलेती येसु प्रभुने आवणो। येसुर आच खबर थोड़ासेक आदमीयोने आड़ो भटार नाई छे, लपण वो हापड़ने सेती आचो खबर वेताणी छे। यूदार मतमेर धर्मशास्त्रमेर आचारमेने मानताणी चालेवाळेर लारे पापेरो माफ वच कन पौलु कन्नाई सदा बोधा किदो कोनी। आच खबरेर सतेमा काई भेळेना जो कुकन छको हनुज येसु देवेर आच खबरेन प्रचार किदो। जेर वासुज यूदा मतमेवाळ पौलुने भारी मोटो तरे भावटी घाले। पाप माफ वेन उज्जको नवो दल लेले वासु प्रचार वेर जको येसु प्रभुर आच खबर आदमीर गर्रान, बडाईने, मस्तीन हेट दाबदचे, हेट खुंदचे, ओन देवेर मुणागे काई पाप छेनी जो पवित्रेर नाई हुब्र काढचे। एज आच खबर आदमीर आचारमे, नियमे पाप माफ करच कन कतो कुणी सदा काई कर सकेनी, से सदा ओन आचो कन कचे। लपण आदमीर सोंचेती आई जको कुणसी नियमे आचारमे आदमीर पापेने माफ करेनी कन कतो धीर वत्त आन पड़च तेडी। देवेर मुणागे उंदेने वो भलाई करलेवाळो, उंच करलेवाळो, देवेर दयाने कनाई सदा पायेनी। सुंकरियार नाई कुण वतो तोड़े ताड़े दलेती देवेर आंगणेमा उंदेर पापेर कारण पस्तान ओपलेन छोड़दचको वोज रक्षणा पावचे। गलतीर उतरम 5मो हासो 12मो हारी, तमने गबरायवाळो कुण को, वो आंग जान उंदेर वोज लंडी लटकाल जको मेल कन म केलुचु। प्रेमेर भाईबंदो, गबरायवाळो ई काम जल्दी करतो वोन कतराईको आचो, दुसरेन सदा कतराईको मेल। लबार बोधा करेवाळ आताणी गलती विश्वासुलेन सत्य माईती पेडा वाटेमा फिरनाके। गलती विश्वासुलेने गबराय जको यूदा मतमेर बोधक सजा पायरो तपेनी। गलतीर उतरम 5मो हासो 13मो हारीमा छ जको ये वातेउन सांभळो। भाईवो, तम स्वतंत्र वेन रेणो कन तमने बला मंगायो छूं। जेर वास एक वात, वो स्वतंत्रने तमार जीवेर आसान पूरो करलेने न छोड़ दो जो प्रेमाती एकीन एक दास वेन रो। मार प्रेमेर भाईबंदो, पौलु कतरा आची वाती केरो छको, ये हारीर वडिती हापड़न आचो वळकाणी वेरो छे। ये हारीमा छ जो पापेर दास हेटीती छूटन छ जको येसु क्रिस्तुमा स्वातंत्र वेन छे। पापेर सांगळे छुड़गे, लपण येसु क्रिस्तुमा छ जको स्वातंत्र जीवडार काम करेने कोनी। विश्वासीर जीवनेमा पापेन जाग छेनी जो जीवडार कामेने धर्मशास्त्रमेर वडी छ जको कामेन न कर जो पवित्र वेन बंचने बोजा पड़नो। येसु क्रिस्तुमा छ जको स्वतंत्रने जीवडार कामेर वासु कन्नाई सदा वाड़कम करलेर छेनी। देवेर कृपान पाया जको रेताणी पापेती दूर वेन बंचनो, देवेने प्रेम करते वोन धोकु करनो, देव देखरो छ कन कचको डर हापणेमा रेणो। तम मन प्रेम करो तो मार हकमेने मानो छो कन प्रभु ओर चेलावती को। कनावतो हापण देवेन पूरो दलेती प्रेम कराचा को, जनाज हापण देवेमा नवन बंचाचा। देवेमा नवन ना रानी जो देवेन धोक सकानी। गलतीर उतरम 5मो हासो 14मो हारी, कसना कतो धर्मशास्त्र सारी तार जीवेन तू प्रेम करला जो तार बगल छ जेन प्रेम करनो कन कजको एकज हकमेमा पूरो वेन छे। मार प्रेमेर भाईबंदो, धर्मशास्त्रमेर ठांसेर वातेने पौलु लेताणी अते ई हारीओने केरो छे। धर्मशास्त्रमेन मानताणी चालरेचा कन केवाळने ई हारी एक प्रमाणमेर नाई छे। प्रेम कन कजको एकज एक वातीमा सारी धर्मशास्त्र विंटान छे। धर्मशास्त्रमेन मानताणी चालेवाळेने ई एकज एक वातीमा उंदिन परके वासु येसु क्रिस्तुमा छ जको विश्वासुलेनज धर्मशास्त्रमेर वडी छ जको प्रेमा छ जको वेन छे। धर्मशास्त्रमेर ठांसेर खबर प्रेम कन पौलु अत केरो छे। प्रेमा न र जो कतरा आच काम करांतोई, आचारमे नियमे रतोई, काई सदा फायदो छेनी। गलतीर उतरम 5मो हासो 15मो हारी, पण तम जीवरासेर नाई एकीन एक मारलेन हाण करलो तो तम एकीन एक बुत्तिगा नास वेन जावचो काई को, देखलो खबरदान। मार प्रेमेर भाईबंदो, पौलु भक्तिदार केरो जको, ए खबरदानेरी वाते कुकन छको, आचो सांभळे के। विश्वासुल छ जको भाई बंद कुकन रेणो का त पौलु केरो छे, मालम कररो छे। भळन रेणो, समाधानेती, भाई बंदेर प्रेमाती, आवचो भळमत्रेती रेणो कन, प्रेम करलेणो कन केरो छे। एकीन एक प्रेम करलेवाळ छेटी करलेर छेनी, ढै वेन बंचेवाळ, तू कुण को मन मालम छेनी जु, कनाई सदा रीर छेनी कन पौलुर कुंत। कना वतो गलती विश्वासुले मा ई पेडा वाटी मा फरेरो बोधा आयो को जनाती उंदेर वचला छेनी जको झगड़ो उठो। आंग एसे सदा येसु प्रभुर विश्वासे मा रजना कतराई को आचो भळमत्रेती, प्रेमाती, समाधानेती, कांई रीस रोस छेनी जु रे। अब देखां तो नाळी छे, नाळी वेजायरो आन पड़ो। कुण वतो येसु देवेर विश्वासे मा अधिकारी मा रेनी को उंदेर वचला हनु नाळी वेजायरो आवचे। प्रभु कत रच को वत झगड़ो लड़ाई रेनी जु शांति समाधान रचे। आत्मा जको जोरेन पाताणी भळन रेणो कुंतनो, से सदा आचो हारीती देवेन महिमा आवजु रेणो। मार प्रेमेर विश्वासीवो, तमार विश्वासमेर जीवने मा तमेन कुणी दुसरी वाते केताणी पेडा वाटे मा न चलावजो, तमेन तमज जतनेती रो। तम पायो जको विश्वासमेन तमार जीवन सारी सदा आखरी दाड़े लगु जतनेती रेताणी आत्मार वडीती देवे मा वधु करते देवेन महिमा आवजको जीवन बंचु करो। जना प्रभु तमार वडीती खुशी पान तमेन चावजको हर एक दिन तमेन शांतिती समाधानेती रकाड़चे। ये वक्ते प्रे जको तमेन, तमार कटमाळेने, तमार बेटी बेटाने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।